राजनांदगांव के अर्जुनी म स्वास्थ्य विभाग के कर्मचारी के बड़का लापरवाही आइस आघू। वैक्सीनेशन के बाद बुखार आए लोगन मन ला दे देहे गइस शुगर कंट्रोल करे के दवाई। दवाई खाए के बाद कई लोगन के बिगड़िस तबीयत। लापरवाही सेती स्वास्थ्य कर्मचारी ला कर दिहिस निलंबित। प्रदेश म कोविड संक्रमण ला लेके फेर चिंता बढ़ाए वाला खबर। फेर मिलिस 10,000 ले जादा नवा मरीज, त 153 लोगन कोविड ले गंवाइन अपन जान। 9,000 ले जादा लोगन कल ठीक होके होइन डिस्चार्ज। दुर्ग के पोटिया रोड के दारू दुकान के घोर लापरवाही आइस आगू, जिहां होम डिलीवरी आर्डर के बाद शराब घर तक नहीं पहुंचा के लोगन मन ला दुकान म बुला के काउंटर म देहे जावत हे ऑर्डर करे वाला दारू। प्रदेश के अधिकांश वैक्सीनेशन सेंटर म आज एपीएल वाले लोगन ला लहुटना पड़ही बैरंग। अधिकांश सेंटर म वैक्सीन हो गए हे खत्म। प्रशासन टीका आए के बाद 1-2 दिन म स्थिति सामान्य होए के कहत हे बात। प्रदेश म भाजपा अउ कांग्रेस के बीच बैठक ल लेके तकरार जारी। 4 दिन पहिली भाजपा सीएम संग बैठक बर मांगे रहिस समय। सचिवालय ह भाजपा ल भेजिस वर्चुअल बैठक के लिंक। भाजपा ह एला अशोभनीय बतात बैठक म हिस्सा लेहे से कर दिस इनकार। बता दिन कि भाजपा मामला के राज्यपाल से कर चुके हे शिकायत। कोरोना के बाद अब ब्लैक फंगस के मामला म प्रदेश सरकार के बढ़ावत हे चिंता। पाछू 10 दिन म फंगस से पीड़ित 15 लोगन ला एम्स रायपुर म कराए गए हे भर्ती। दवाई के उपलब्धता सुनिश्चित कराए बर सरकार हाथ पांव मारे ला कर देही शुरू। लॉकडाउन के बीच रायपुर, बिलासपुर, दुर्ग अउ राजनांदगांव ला मिल सकत हे थोड़ बहुत राहत। कल मुख्यमंत्री ह परिस्थिति ला देखत हुए लॉकडाउन म रियायत देहे के कलेक्टर मन ला दे दिहिस पावर। अब प्रदेश के 14 नगर निगम क्षेत्र म 24 घंटा होही कोरोना के जांच। बेहतर सुविधा उपलब्ध कराए बर स्वास्थ्य अउ नगरीय निकाय विभाग दिहिस निर्देश। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल 20 मई तक 10वीं कक्षा के परिणाम कर सकत हे जारी। परीक्षा परिणाम असाइनमेंट के अंक के आधार म करे जाही जारी। बता दिन, छत्तीसगढ़ के इतिहास म ए दारी पहली बार नइ निकाले जाए मेरिट लिस्ट। प्रदेश के ओपन स्कूल के 10वीं अउ 12वीं के परीक्षा ल करे गए हे स्थगित। प्रदेश के अधिकांश जिला म चलत लॉकडाउन ल देखत हुए लेहे गइस फैसला। बता दिन कि पहली ये परीक्षा 24 मई ले 15 जून के बीच होइया रहिस। फिलहाल आगामी आदेश तक परीक्षा ल कर दे गए हे स्थगित। छत्तीसगढ़ म ब्लैक फंगस के धमक, भिलाई के सेक्टर 9 अस्पताल म ब्लैक फंगस से पीड़ित युवक के मौत। लक्षण दिखे के बाद अस्पताल म भर्ती होए के दूसर दिन ही होइस मौत। रायपुर एम्स म 15 ले ज्यादा मरीज के चलत हे इलाज। छत्तीसगढ़ विधानसभा के प्रथम अध्यक्ष स्वर्गीय राजेंद्र प्रसाद शुक्ला के पत्नी श्रीमती लीलावती शुक्ला के 88 बछर के उम्र म कोरोना से निधन। श्रीमती शुक्ला के बिलासपुर के निजी अस्पताल म चलत रहिस इलाज। नक्सल प्रभावित जिला नारायणपुर के नेलनार म नक्सली मन मुखबिरी के शक म ग्रामीण के कर दिहिन हत्या। कोरोना काल म खर्चा ल कम करे सेती नवा रायपुर म निर्माणाधीन नवा सीएम हाउस अउ नवा राजभवन सहित कई प्रमुख निर्माण म लगाए गइस रोक। विधानसभा बर जारी जम्मो निविदा ल करे गइस निरस्त। अउ कोरोना ल लेके प्रदेश बर बढ़िया खबर। पाछू 2 सप्ताह ले प्रदेश म कोरोना के स्थिति म लगातार होवत हे सुधार। अब तक जिहां नवा मामला मिले म लगातार कमी देखे ल मिलत हे, उहें संक्रमण के दर म भी आवत हे कमी। पाछू 2 सप्ताह म पॉजिटिविटी दर 26 प्रतिशत ले घट के हो गए 14 प्रतिशत। कोविड मरीज मन ल स्थानीय स्तर म तत्काल उपचार सुविधा उपलब्ध कराए बर 10 दिन के भीतर रतनपुर के लखनी देवी मंदिर म बनाए गए 30 बिस्तर के महामाया कोविड सेंटर। कलेक्टर सारांश मित्तल लिहिस जायजा। कोरोना के दूसर लहर म अधिवक्ता मन के बढ़ा दी हे परेशानी। अइसे म स्टेट बार काउंसिल कति ले जरूरतमंद अधिवक्ता मन ल राहत राशि के संग चिकित्सा व्यय दिए जाए के संबंध म उच्च न्यायालय म करे गए हे आवेदन। अचानकमार टाइगर रिजर्व के फील्ड डायरेक्टर अउ सीसीएफ अनिल सोनी के निधन। कोरोना पॉजिटिव आए के बाद अनिल सोनी के अस्पताल म चलत रहिस इलाज। बलौदाबाजार के पलारी पुलिस ल मिलिस सफलता। 8 दिन पहिली होए हत्या के सुलझिस केस, पिता अउ भाई ही निकलिस हत्यारा। हंसिया ले गला काट के युवक के कर दे गए रिहिसे हत्या। प्रदेश म शराब ल लेके सियासी बयानबाजी के दौर चालू। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ल आड़े हाथों लेवत हुए कहिस कि रमन सिंह के कार्यकाल म आबकारी के आय 10 गुना बढ़ाए सेती रमन सिंह ल मिलना चाहिए पद्मश्री के पुरस्कार। कोयलीबेड़ा के कामतेड़ा कैंप म जवान मन के सामने हथियार डाल के समर्पण करइया नक्सली दंपति अर्जुनी ताता अउ लक्ष्मी पंडा निकलिस कोरोना पॉजिटिव। पॉजिटिव पाए जाए के बाद दूनों नक्सली ल कोविड अस्पताल म कराए गए हे भर्ती। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।